परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। जय। बोल दे गुरु अमरदास साहेब की जय। जय। सत्य नाम सुमिरन करो, ए बाबा हिरदय मा धर के ध्यान। यही बेरिया म गुरु आई के मोर कंठ मा होहू सहाय। गुरु घासीदास, गुरु अमरदास, गुरु बालक दास परनाम। सफुरा पौरा के स्तुति करो माता, सिद्ध करो सब काज। यहो सिद्ध करो सब काज होता है। सकल काल की जय। होता है। सकल काल की जय। बार बार सब प्रेम से बोला। सतनाम साहेब। अजी सात बार सब मिलकर बोला। सतनाम साहेब। बोल दे परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। हे तोरे वंदना, तोरे वंदना, हे तोरे वंदना लगावंव दिन रात। ए बिराजो मोरे हिरदय मा। हे तोरे वंदना लगावंव दिन रात, बिराजो मोरे हिरदय मा। तोरे वंदना लगावंव दिन रात, बिराजो मोरे हिरदय मा। हे तोरे वंदना लगावंव दिन रात, बिराजो मोरे हिरदय मा। तोरे वंदना लगावंव दिन रात, बिराजो मोरे हिरदय मा। ए बिराजो मोरे हिरदय मा, बिराजो मोरे हिरदय मा। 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 मैं तो सत ला, मैं तो सत ला, मैं तो सत ला जपंव दिन रात, बिराजो मोरे हिरदय मा। तोरे वंदना लगावंव दिन रात, बिराजो मोरे हिरदय मा। ए तोरे वंदना लगावंव दिन रात, बिराजो मोरे हिरदय मा। तोरे वंदना लगावंव दिन रात, बिराजो मोरे हिरदय मा। आए हंव सरन मा निभा देबे बाबा मोर, आवागमन ले बचा देबे ना। आवागमन ले बचा लेबे ना, आवागमन ले बचा लेबे ना। ये आए हंव सरन मा निभा देबे बाबा मोर, आवागमन ले बचा देबे ना। आवागमन ले बचा लेबे ना, आवागमन ले बचा लेबे ना। ये तैं तो सत के, तैं तो सत के, तैं तो सत के करे गा अंजोर, बिराजो मोरे हिरदय मा। तोरे वंदना लगावंव दिन रात, बिराजो मोरे हिरदय मा। मेरम भटकत आहूँ, खुल्ला रखबे द्वारी ला। मैं कोनो मेरम भटकत आहूँ, खुल्ला रखबे द्वारी ला। कोनो मेरम भटकत आहूँ, खुल्ला रखबे द्वारी। ये मोर बर सुघर बोके रखबे ज्ञान के फुलवारी ला। कोनो मेरम भटकत आहूँ, खुल्ला रखबे द्वारी ला। मैं कोनो मेरम भटकत आहूँ, खुल्ला रखबे द्वारी ला। कोनो मेरम भटकत आहूँ, खुल्ला रखबे द्वारी ला। तोरे अरजी, तोर बिनती, तोरे अरजी करौं कर जोर, बिराज मोर हिरदय मा। तोरे वंदना लगावं दिन रात, बिराज मोर हिरदय मा। तोरे वंदना लगावं दिन रात, बिराज मोर हिरदय मा। तोरे वंदना लगावं दिन रात, बिराज मोर हिरदय मा। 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 बोलिए परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। तो आज रागी भाई, हाँ बाबा। माता अमरावती रहय तो ये समय आज गिरधपुरी अपन घर दुआर में आंगन में आकर के संतो भाई। आजी, आजी। माता अमरावती रहय तो मंझनिया दोपहर के बेरा में। हाँ बाबा। सुंदर घर में आके आज घर के काम काज करने लगे, बूता धाम करने लगे रागी भाई। आजी, आजी। बूता करके माता अमरावती रहय ते। हाँ बाबा। महंगू दास बाबा मटिया खार बहारा डोली नांगर फांदे हवे संतो। फांदे हवे जी। माता अमरावती ओकर आवत ला। हाँ बाबा। सुंदर घर में भोजन पानी बना करके आज व्यवस्था के साथ में रखे हवे मोर भाई। आजी, आजी। माता अमरावती हाँ बाबा। घर में भोजन पानी बना के रखे। सुंदर अकन आरती साज के बाबा। महंगू दास बाबा रहय ते सुंदर नांगर ढील करके आज दोपहर के बेरा में घर में आने लगे रागी भाई। या। नहा धो के, हाथ पैर धो करके। हाँ बाबा। आज महंगू दास ला माता अमरावती सुंदर भोजन परोसे हवे घर में ला करके जी। सुंदर अकन भोजन परोसे हे बाबा। महंगू दास बाबा भोजन खा के हाँ गा। आराम करके घंटा 2 घंटा, या। 3 बजे के समय में फिर नांगर फांदे बर बहारा डोली मटिया खार के चले गए। चले हे बाबा। महंगू दास बाबा दिन भर धान बोवत हे। सही बात हे गा। माता अमरावती घर के बूता काम में लगे हवे। लगे हवे गा। ये प्रकार के आज महंगू दास बाबा रहय ते महापरमेश संझा के बेरा रागी भाई। या जी। नांगर ढील के हाँ बाबा। महंगू दास बाबा रहय तो घर में आए लगे। घर में आने लगे गा। ये आज महंगू दास बाबा रहय ते आज बइला भैंसा कोठा डोला बांध करके पैरा भूसा दे करके संत भाई। का होथे बाबा? सुंदर हाथ पैर धो करके परछी में खाट बिछे हुए खटिया में बैठ गए। या जी, या जी। माता अमरावती रहय ते आज 56 प्रकार के भोजन बना करके आज माता अमरावती शाम के समय रागी भाई। ओ महंगू दास बाबा बड़ा ज्ञानी हे भैया। ओ। वो सांझ के समय में वो गांव बस्ती परोस में, अरोस परोस में भैया, वो सुघर अकन ज्ञान बांटत हे बाबा। तो ये प्रकार के माता अमरावती रहय ते वहां पर में रागी भाई। जय हो, जय हो। ये आज शाम के दिन बुड़े के समय में आज माता अमरावती रहय ते सुंदर कंचन थाली में आरती साजे, आरती साज करके रागी भाई। घर अंगना के आरती करत हे बाबा। घर अंगना के आरती करे, गौ लक्ष्मी के आरती करे। हव गा। ये अंत में महंगू दास बाबा के आरती करे, सतनाम पिता के आरती करे रागी भाई। जय हो। आरती पूजा करके माता अमरावती रहय तेन हा। हाँ बाबा। महंगू दास रहय तेन ला। ई आज भोजन परोसे बर सुंदर वहां पर में लोटा में जल ले करके देने हवे रागी भाई। या जी या। ए पतिदेव। क्या सुंदर भोजन पा ले। माता अमरावती रहय ते पतिदेव कह करके सुंदर ओला जल में लोट ले करके देने लगे। देवत हवय। महंगू दास बाबा जल ले करके हव गा। सुंदर आज आसन ग्रहण करे माता अमरावती रहय ते सुंदर भोजन परोसे हवे महंगू दास बाबा प्रसाद पाने लगे। पाने लगे गा। प्रसाद पा करके माता महंगू दास रहय तेन हा। हाँ बाबा। वही खाट में जा करके आज सुंदर वहाँ पर में आराम करने लगे रागी भाई। आराम करत हे बाबा। माता अमरावती ना हाँ गा। लोग लइका बाल बच्चा ला भोजन दे करके। या जी। आज माता अमरावती भी भोजन पा करके आज भीतर में खाटे वहाँ आराम करने लगे। मोर सही बात हे बाबा। ये तरह हाँ गा। धीरे धीरे रात बीतित होथे। बीतत हे बाबा। मोरा माता अमरावती ना गा, मोरा बोला ना लागे भाई। ये दे सुन लेबे जोड़ी वो, मोरा कहना ला माना भाई। तब कइसे सपना सपना मैं वो, ये दे माता अमरावती ना भाई। ए, ये दे सपना सपना मैं वो, ये दे रात के पहाती मा जी। आए हवय भैया गा, ए दे रात के पहाती मा जी, ए दे माता अमरावती सपना आए गा, ए दे बोला न लागे भाई। ये प्रकार के आज माता अमरावती रहे तो सपना सपनाने लगे, मन में विचार करे, 3 बजे, 4 बजे के समय, रात्रि के समय रागी भाई। या। हाँ, कह दे के महंगू दास पिता ला कथे, "ए महाराज, ओए। सुनत हस जोड़ी?" काय बता दे अमरावती? ई आज बार बार तोला जगावत हंव धनी, मोर बात ला समझत नइ हव, मोर बात ला तुमन बोलत नइ हव राजा। नइ बोलत हंव, नइ बोलत हंव स्वामी। इहाँ का का होवत हे तेकर तुमला पता नइ हे। नइ हे गा। माता अमरावती रहे ते हांका दे के चिल्ला के महंगू दास ल कहे लगे, संतो भाई। का कहत हे बाबा? कइसे होवत हे अंजोर घर कुरिया ह मोर, उठव तो राजा देखव, उठव तो जोड़ी देखव। अभी हवय मुंधियार, काबर परत हस गोहार, अमरौतिन नारी सो जबे वो, अमरौतिन नारी सो जबे ना। हाँ, कइसे होवत हे अंजोर घर कुरिया ह मोर, उठव तो राजा देखव, उठव तो जोड़ी देखव। अभी हवय मुंधियार, काबर परत हस गोहार, अमरौतिन नारी सो जबे वो, अमरौतिन नारी सो जबे ना। ये उठव तो जोड़ी देखव, उठव तो राजा देखव। ये उठव तो जोड़ी देखव, अमरौतिन नारी सो जबे वो। ये उठव तो जोड़ी देखव, उठव तो राजा देखव। ये अमरौतिन नारी सो जबे वो, अमरौतिन नारी सो जबे। ये कइसे होवत हे अंजोर घर कुरिया हो, उठव तो राजा देखव, उठव तो जोड़ी देखव। ए अभी हवय मुंधियार, काबर परत हस गोहार, अमरौतिन नारी सो जबे वो, अमरौतिन नारी सो जबे ना। हाँ, कइसे होवत हे अंजोर घर कुरिया मोर, उठव तो राजा देखव, उठव तो जोड़ी देखव। अभी हवय मुंधियार, काबर परत हस गोहार, अमरौतिन नारी सो जबे वो, अमरौतिन नारी सो जबे वो। ये नारा फूल लगे लइका खटिया म परे हे, खटिया म परे हे। ये नारा फूल लगे लइका खटिया म परे हे, खटिया म परे हे। हाँ, नारा फूल लगे लइका खटिया म परे हे, खटिया म परे हे। ये नारा फूल लगे लइका खटिया म परे हे, खटिया म परे हे। ये फेना मारे कारी नांगिन खटिया म खड़े हे, खटिया म खड़े हे। ये फेना मारे कारी नागिन खटिया म पड़े हे, खटिया म खड़े हे। ये फेना मारे कारी नागिन खटिया म खड़े हे, खटिया म खड़े हे। ये फेना मारे कारी नागिन खटिया म खड़े हे, खटिया म खड़े हे। ए बाबा, खटिया म खड़े हे, खटिया म म खड़े हे। खटिया म खड़े हे, खटिया म खड़े। ए बाबा खटिया म खड़े हे, खटिया म खड़े हे। खटिया म खड़े हे, खटिया म खड़े। ए टांगिन मारे फुसकारी, लइका देवे किलकारी, उठव तो जा जा देखव, उठव तो जोड़ी देखव। ए अभी हवय मुंधियार, काबर परत गोहार, अमरौतिन नारी सो जाबे वो, अमरौतिन नारी सो जाबे। हाँ, कइसे होवत हे अंजोर घर कुरिया मोर, उठव तो राजा देखव, उठव तो जोड़ी देखव। ए अभी हवय मुंधियार, काबर परत गोहार, अमरौतिन नारी सो जाबे वो, अमरौतिन नारी सो जाबे वो, अमरौतिन नारी सो जाबे वो, अमरौतिन नारी सो जाबे ना। ये प्रकार के आज माता अमरौतिन रहे तो हाका दे के चिल्ला करके रागी भाई। या जी, या जी। ई आज गोड़ मुड़ ला पिछौरी ओढ़े महंगू दास बाबा, आज नींद भांजत हवे संतो। या। माता अमरौतिन पास में जा करके। हाँ बाबा। ई बिहिंचा हो गे हवे पति देव, तुमन काबर नइ उठत हव? सब नंगरिया गांव के गिरजपुरी के दास संत भाई मन चले गए। सब खेती खार के तरफ चले गए हे भैया। महंगू दास बाबा पिछौरी ओढ़े रहय तेन ल आज से खींच करके। वो माता अमरौतिन उचावत हे बाबा। महंगू दास बाबा ला उठाए लगे रागी भाई। जय हो, जय हो बाबा। ई आँखी कान ला आज रमजत महंगू दास बाबा जब खटिया ले उठ के बइठे लगे संतो। तो महंगू बाबा चकरित खा गे। महंगू दास बाबा कथे अमरौतिन। ओए। अभी तो मुंधियार हवे, काबर ते मोला जगावत हस? जगावत हवच नारी। देख तो महाराज, आज गिरजपुरी के बस्ती के संत भाई मन ह अपन अपन काम काज में सब जात हवे। जावत हवे गा। कतेक बेर ला सोए रहू जोड़ी, कतेक बेर ला सोए रहिबे राजा। हव गा। तहूँ मन ह काम धाम में जाए लगे, एकर सेती मैं तुमला जगाए हवं। जगाए हवं गा। अउ ये तरफ मोर ऊपर का का बीतत हे तुमला पता नहीं है महाराज, तुम सुंदर नींद ला भांजत हव पति देव। हव जी। महंगू दास कहिथे, मैं का जानहूँ अमरौतिन, का होवत तेन ला? तो माता अमरौतिन रहय ते महंगू दास बाबा ला कथे। का कहाथे बाबा? ई आज मैं ह सपना सपनावत रहेंव, या सरी रात सपना सपनाए हवं जोड़ी। ए अमरौतिन, हाँ? ए सपना के बात ला बोलत हस ना, हाँ? त ते जगा के मोर सपना ला आधा अधूरा कर देस नारी। तोर आधा हो गे, हाँ। पूरा नहीं होइस। नहीं होइस हे। तो नर ह नारी ला कहय अउ नारी नर ला कहय रागी भाई। दोनों झन पूछन लगे बाबा। महंगू दास बाबा कथे, आधा ल काला बताऊं अमरौतिन, एतिक होइस नहीं एतिक होइस। तेखर ल ते पूरा सपना ह तोरे ल बता नारी। अइसे? तो माता अमरौतिन रहय तेन सपना ल आज महंगू दास बाबा ल वो समय बतावन लगे। बतावत हवय जी। जेन बालक ला मैं भोजन दे हवं, जेन बालक ला मैं जल पियाए हवं। या रे, या रे। ई आज वो बालक कहत हे, तैयारी करके रख ले मैया, मैं तोर बेटा बन के तोर घर में आवत हवं। तोर अंगना में आवत हवं मैया। बार बार वो लइका बन के मोला सपना देवत हे, मोर मन में आवत हे, मोर हिरदय में समाए हवे। या जी। नाना प्रकार के सपना में मोला बतावत हे। जे जगह जाथव ते जगह वो बालक के चेहरा मोर नजर में दिखथे स्वामी। अउ ओकर संग में का कहे? का कहे गा? ई आज के बाद अमरौतिन केवल सतनाम ला मानबे, सत के सिवाय कुछ ला मत मानबे। मत मानबे, मत मानबे अमरौतिन। काकरो लुभावनी, काकरो सिखौनी बात ला मत आबे। अतका बात ला सुन के महंगू दास पिता कथे अमरौतिन। हो। अइसे बात हे। तब नर अउ नारी गा, एक बंधन होवय भाई। या जे केहे अउ बदे वो, काही नहीं मानन भाई। वही सतगुरु ला अउ मानन गा, एक बहाना लगय भाई। वही सतगुरु ला हम जानन गा, ये दे कहाना लगय भाई। ये प्रकार के पति पत्नी रहय तो एक बंधन में बंध गे। बंध गे बबा। ये आज के बाद में सतनाम ला मानबो, अमरौतिन सच के सिवाय कुछ ला नहीं मानन, कुछ ला नहीं मानन, नहीं मानन कहत। सुंदर खाते कमाते दिन ह बीतने लगे। हव गा। माता अमरौतिन रहे तो कुछ दिन के बाद में रागी भाई। हव बबा। ये आज माता अमरौतिन रहे तो वो समय संतो। का होथे जी? 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 4 महीना, अइसे दिन ह बीतने लगे रागी भाई। बीतत हवय बबा। माता अमरौतिन रहे तेला कतका समय होगे? कतका समय होगे बबा? 9 महीना गिरवार वा दिन जा पुरने लगे रागी भाई। या जी, या जी। 9 महीना 11 दिन जब पूरे। हव गा। माता अमरौतिन रहे तो संझा के बेला में भोजन पानी सब बाल बच्चा ल खवा पिया के। या। या शाम के समय माता अमरौतिन जब बिस्तर बिछा करके आसन कर आराम करने लगे रागी भाई। लगे हे बबा। माता अमरौतिन के वो समय आछो हर पिराथे, वहां पर में उठने लगे संतो। माता अमरौतिन ते महंगू दास बबा ल कथे, ए जोड़ी। ओए। आज मोर बात ला मान जाते, मोर कहना ला मान जाते पति देव। या। मोला कइसे लगत हे आज? हव गा। मोर हाथ गोड़ में बदन में पूरा दरद होत हवे, आज जे जाके सोन दाई ला बला के ले आते पति। ले आते जोड़ी। महंगू दास बाबा रहे तेन ह लाठी धर के। हाँ बाबा। सटका टेकत, टेकत, टेकत गिरौदपुरी गली निकल गे। निकले हवय गा। ये आज सतलोक में सतनाम पिता फूल के तखत में बइठे हवे रागी भाई। बइठे हवय। वो समय सतनाम पिता माता सत्यवती ल कथे, "ये सत्यवती, सुन तो मोर बात ल बानी।" सुन तो नारी। का होगे? जेन बालक ह गिरौदपुरी गांव में महंगू दास माता अमरौतिन घर जन्म लेवइया हवे। यारे, यारे। वो बालक ह बार-बार कहे, हव गा। गिरौदपुरी के नारी मन करा, माता मन करा, मैं सेवा जतन नइ करवांव, मोर महतारी ला भेजबे केहे हवे। या। त तैं का देखत हस सत्यवती? ये समय तैं गिरौदपुरी में जा पहुंच जा, ओकर सेवा जतन करके तैं अपन लोक में चले आबे। आ जबे, आ जबे कहत हवय गा। माता सत्यवती रहत हे सतलोक से आज सुन के रूप धारण करके रागी भाई। या। ई आज ए समय गिरौदपुरी गांव बरिया चले आवत हवे रागी भाई। या रे। ये तिर महंगू दास जात हे, वो तिर माता आवत हे। सत्यवती माता आवत हे बाबा। दूनों के दूनों एक जगह भेंट होगे रागी भाई। भेंट होगे हे गा। महंगू दास बाबा रहय ते सुंदर चरण में गिरे हवे, चरण में गिर करके प्रणाम करे हवे रागी भाई। जय हो, जय हो मैया। दाई। ओए। अतेक रात कर एक अकेला कहाँ जात हवस मैया? मोला ते बता दे। ये घपटे अंधियारी रात में ते कहाँ जात हस मैया? सत्यवती माता कहिथे, मैं का बतावंव, का बतावंव महंगू दास। आज तोर घर सुंदर हव गा। बालक जन्म लेने वाला हे, सपना में सपना, वही सपना ला सत्य मान के मैं तोर घर जात हवं बेटा। जावत हवं गा। अइसे मैया, तोला लेगे बर महूं आए हवं, चल दाई, चल मोर घर में, चल मोर घर में, चल मैया। महतारी बेटा रागी भाई। हव गा। सुंदर घर में आवे। आवत माता अमरावती रहय तो हैया दैया इहाँ रोना गाना चालू करे हवे संतो भाई। वो सोहर के पीरा के मारे वो हैया दैया करत हे माता ह बबा। ये दुख ल केवल माता मन जानथे गा। सही बात हे बबा। कि सोहर के पीरा कइसन पीरा होथे, कइसन दरद होथे, का होथे, तेला वही मन जानथे रागी भाई। या। माता अमरावती के रोना ला सुन के मस्तक में हाथ ला रख के कथे, बेटी, ओए। आज ते रोवत हस। हव। ये दाई कहत हस, ये ददा कहत हस, कहाँ जावंव, कहाँ जावंव, कइसे करंव कहत हस बेटी। या रे, या रे। अइसने काम ह बनथे। ए तोर ऊपर ए दुख के घड़ी आहे बेटी, ओला तुहीच ला सहे लगही। सही बात हे। वो जतना परिवार हन देखे बस के हन, वो तोर दुख ला हर नहीं सकन बेटी। सहारा एक सहयोग। सही बात हे बबा। ई आज माता अमरावती रहय तेन ला कथे, सुन बेटी अमरावती, मोर कहना ल ते मान जते। मान जते बेटी। जेन सतनाम पिता तोला आके सपना दे हवे, जेन ह तोला भोजन खवा हे, जेन ला पानी पिया हे। या जी, या जी। आज वो बालक तोला बार बार केहे हवे, तोर घर में मैं आवत हंव, तोर घर में मैं आ, तैयारी करबे मैया। या। त ओकरे सुमरन ला कर, ओकरे भजन ला कर ले। सही बात हे बाबा। तब ये तोर तन के दुख ह दूर हो जाही अमरावती, नहीं त तोर तन के दुख ह नहीं होवय, नहीं होवय। नहीं होवय, नहीं होवय बेटी। माता अमरावती रहय तेन ला। हाँ बाबा। या जो समय माता अमरावती रहय तेन रागी भाई। कपला गैया के गोबर मंगावे, खुरधारी आंगन लिपावे, चौकी चंदन करा करके, गजमतियन के चौक पुरा करके, सोन के कलश में दीपक जला करके रागी भाई। फेर वो सतगुरु अउ सतनाम के का वंदना करत हे रागी भाई? का वंदना करत हे बाबा? शंखा घुम्मर बाजे। जय हो। मिरडंडा घंटा बाजे। देखव तो जोड़ी अंगना ला हो, देखव तो राजा अंगना ला हो। ए शंखा घूमर बाजे, मृदंगा घंटा बाजे, देखव तो जोड़ी अंगना ला हो, देखव तो राजा अंगना ला हो। हाँ, शंखा घूमर बाजे, मिरडंडा घंटा बाजे, देखव तो जोड़ी अंगना ला हो, देखव तो राजा अंगना ला हो। ए शंखा घूमर बाजे, मृदंगा घंटा बाजे, देखव तो जोड़ी अंगना ला हो, देखव तो राजा अंगना ला हो। ये देखव तो जोड़ी अंगना ला हो, देखव तो राजा अंगना ला हो। ये देखव तो जोड़ी अंगना ला हो, देखव तो राजा अंगना ला हो। ये देखव तो जोड़ी अंगना ला हो, देखव तो राजा अंगना ला हो। ये देखव तो जोड़ी अंगना ला हो, देखव तो राजा अंगना ला हो। ए हे, शंखा घूमर बाजे, मिरडंडा घंटा बाजे, देखव तो जोड़ी अंगना ला हो, देखव तो राजा अंगना ला हो। ए शंखा घूमर बाजे, मृदंगा घंटा बाजे, देखव तो जोड़ी अंगना ला हो, देखव तो राजा अंगना ला हो। हाँ, शंखा घूमर बाजे, मिरडंडा घंटा बाजे, देखव तो जोड़ी अंगना ला हो, देखव तो राजा अंगना ला हो। ए शंखा घूमर बाजे, मृदंगा घंटा बाजे, देखव तो जोड़ी अंगना ला हो, देखव तो राजा अंगना ला हो। अंग म भभूत रंग, पाँव म खड़ाबू हे, पाँव म खड़ाबू हे। ये अंग म भभूत रंग, पाँव में खड़ाऊ हे, पाँव में खड़ाऊ हे। ये अंग म भभूत रंग, पाँव म खड़ाबू हे, पाँव म खड़ाबू हे। ये अंग म भभूत रंग, पाँव में खड़ाऊ हे, पाँव में खड़ाऊ हे। ये मस्तक में चंदन तिलक, कंधे में जनेऊ हे, कंधे में जनेऊ हे। ये मस्तक म चंदन तिलक, कंधे म जनेऊ हे, कंधे म जनेऊ हे। हाँ, मस्तक में चंदन तिलक, कंधे म जनेऊ हे, कंधे म जनेऊ हे। ये मस्तक म चंदन तिलक, कंधे म जनेऊ हे, कंधे म जनेऊ हे। हे, कंधे म जनेऊ हे गा, कंधे म जनेऊ हे। कंधे म जनेऊ हे गा, कंधे म जनेऊ हे। हे, कंधे म जनेऊ हे गा, कंधे म जनेऊ हे। हाँ, कंधे म जनेऊ हे गा, कंधे म जनेऊ। ए, अमरावती माता देखे त मन मगन होगे, देखव तो जोड़ी अंगना ला हो, देखव तो राजा अंगना ला। ए ते शंखा घूमर बाजे, मृदंगा घंटा बाजे, देखव तो जोड़ी अंगना ला हो, देखव तो राजा अंगना ला हो। आज शंखा घूमर बाजे, मृदंगा घंटा बाजे, देखव तो जोड़ी अंगना ला हो, देखव तो राजा अंगना ला हो। ये शंखा घूमर बाजे, मृदंगा घंटा बाजे, देखव तो जोड़ी अंगना ला हो, देखव तो राजा अंगना ला हो। तेला उजाला होगे गुरु के अंगना मा, बाबा के अंगना मा। ये अंधेला उजाला होगे गुरु के आंगन हा, बाबा के आंगन हा। हाँ, अंधेला उजाला होगे बाबा के अंगना मा, गुरु के अंगना मा। ये अंधेला उजाला होगे बाबा के आंगन हा, गुरु के आंगन हा। ये मांदर झांझ बाजे बाबा के अंगना मा, महंगू के अंगना मा। ये मांदर झांझ बाजे गुरु के आंगन मा, महंगू के आंगन मा। ये मांदर झांझ बाजे गुरु के अंगना मा, महंगू के अंगना मा। ये मांदर झांझ बाजे महंगू के आंगन मा, महंगू के आंगन मा, गुरु के अंगना मा गा, बाबा के अंगना मा।